तो हेलो गाइस जोहार जी मास बोले वेलकम टू मोर मिनी ब्लॉग आरे जो हम ब्रो खेला क्रिकेट पूरा खेली गला पले सकालू आरो देखि बस गोड़ा टे धीरे सुन बोल पले बोले केते लोग ब्रो खावा लागी तो गाइस तो आके देखामी चला मोर मिनी ब्लॉग रे बनी रहे तो फाइनली गाइस रा भूले न ब्रो खेती छवा पुता आर गाइस जनता ब्रो गज के पहुंची गनु के देखि पार तो ई ब्रो गजीटा बुरो को नगीरा पहुंची नारी बुरो को देखो छुआटा बाकी बहुत खोली पागल है थर के बुरो खेला नहीं तो कमेंट कर देव टी और मेरा हाटे जनता खबड़े लगे गाइस जिते बुरो खोला है कहना पूरा गोरे हेला देखो और गुटे मार लगे यार गोरे हेला मैंने बेटवार केनता हो यार मैंने पूरा दौड़ी आइले तो इटा कि नथी तो फाइनाली गाइस এটা আমার বুড়ো খেয়া দেখি পারতো বুড়ো খেয়ে পলে আমার মিনি ব্লগ আছে টটা তো বুড়ো খেয়া টটা আর কেতে বুড়ো দেখো মুই যেনতা গছকে চড়িগনি আর ঝুনি রে তার তো রুকি হেলানো পুরা কেতেনি কেতে পাগল হইব এনতা ঝুনু ঝেন দেখো পাগল হইব পুরা এনতা ঝুনু ঝেন গছকে চড়িগনি বুড়ো গছকে গাইস মু কেবে নি চড়িতে এটা ফার্স্ট টাইম চড়ি চাইছে বুড়ো গছকে মুই নি চড়ে গাইস সুরগা গছকে পানে চড়ি দেছি টপ টপ আর মানে জিদি কলে বলে চড়াবো বলে চড়ি দিনি আর বুড়ো দেখো যেতকি তুলি তুমি পাগল হইব পুরা ইথর কি বুড়ো খেলা নাই কমেন্ট ঠিক কই দেব আর জনি পত্র যেতে আনি পইছিলে কি ইয়ার পুনে নি कहनो আর মিচ্ছা भी पूरा कहते नहीं कहती बाटी को ना आनते ठीक था बाकी बाटी को ना नहीं आनी सब इडा किसी नहीं हुए चिटको और बाट रे बनी जी किहनी बाटवार हमर घर लोग बाटी नहीं जानन बोला बोले इतने गाई देखि बात ओरा हाथे चिटकी चिपका देलन केनता नून में चाहि देखो यार पागल है जीवो आ इधर हाथ पर इधर केनता है जी बाटी दला हाथ जोले जुची पुरता नून में चुरी दला की नून में चुरी दला हाथ जोले जुले तो भाई काना है त की जाने बुरो देखो जेंदा खोजन जी पागल है जीवो एटा नून ना बुथि कोना एटा मुई है गाइस के खाबो बोले देखि केनता खोजन मुई এটা আমার সাং মানে দেখি পাতো কেনা খোঁজে উনকু দেখো কেনা খোঁজে পাগল এই উপরা নুন চা বুঝি না চহরৌছি চহরাবো আমার মিনি ব্লগ দেখামি তো চহরামি বলছি মানে সেটা তুমি হেলে সেটা ভাই তোমার খাবো ভাই আর 2-4 দিন গলে তো ফাইনালি গাইস এটা বুড়ো খেয়া পলে ন এটা বুড়ো বুড়া খেকো না পলে ন গাইস তো ভালো লাগলে ফলো শেয়ার লাইক টিকে করে দেবো আর এটা আমার গাঁ তো পলে ন বুড়ো বুড়া খেকো না তো এটা